जे धर्मेस चाला आयो उपवास चिच्चा और अदिन धर्म गही डहरे नू एका गे, धर्म गही डहरे नू नम्है कुँड़ुख़ारिन एकता गे शक्ति चिच्चा। और इन्ना नम्है ई पद्दन ता पहान बाबस गही ख़ेक्खा तुरु अदिगे उपवास तोड़रा। और ई पद्दन ता संचालन ननू नम्है डेविड भाई, हरि भाई और भाई मांगू भाई और राम उराँव जो अक्कुन बरचका रअस और सुकरा उराँव जो रअस, आस गही छोटा भाई सिकंदर नामे को बाबा गही नामे तुरु और नीम होरमर डम्मा के लत्सागर होरमर और नीम मोख़ालदर बूट चटरा चुटुर होरमर गही नामे तुरु और इतरा ख़द्दर आर गही नामे तुरु। जय सरना, जय सरना। तो मतलब कत्था कछनखरोन का मोख़ोर। आय ना? मेनोर, एन अख़दर मला बहुत जोर से समाज की नलख नलख करदन और एन 10 बजे एंगन मिख़कर रहचर, एन 10 बजे करेक्ट बरचकन केरकन। पिछले बार जो ख़द्दिन एंगन मिख़का चिच्चकर टाइम से, टाइम गाड़चका चिच्चकन, लेकिन नवदी पत्ता नू फसरकन केरकन, से ला पुरकन बरा। तो इस बार सोचका चिच्चकन कि एन टाइम से बरोन और एकदम 10 बजे एन एकदम बिल्कुल सही टाइम नू अंड़सकन केरकन। तो नीम तैयार मा रहचकर, तो इन्ना इमदा अगर एंगन टाइम चिओर ओन गुस्सा नू, तो नम्है समाज नू जिस गति से, जिस स्पीड से एन काम नना लगदन और नीम जिस तरह से सहयोग चिआ लगदर, आद शायद एन ख़ोख़ा कालोन। और इन्ना कुल मुड़मा पत्ता नू 3 बजे मिख़कर रअनर, आ काम पोल्लो मना। तो एन अगला बार ती निमन चाहोन कि एंगन 1 घंटा पहले मिख़के, लेकिन कम से कम 2 घंटा तुरु इताके एन आधा घंटा बहुत अच्छा से संदेश चिओन और ओन्टा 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 आलारिन खोजना की काम ननोन। और नम्है समाज ता आलारिन एकासे सत्य की डहरे नू, पवित्र की रास्ता नू और प्रेम की रास्ता नू एकासे ओन्दरना रई, अदिन अख़ना पड़रो। नाम इन्ना अरखी के बारे नू बहुत कछनखरदत। नम्है जोंख़र मल बरनर आर के बारे नू बहुत कछनखरदत। नाम बहुत सारे बअदत कि एकता मल मनी, संगठन मल मनी, तमाम तरह की नाम इन्ने कछनखरदत। लेकिन इन्ना मला अउला तुम कछनखरते, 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 ओन्टा चीज नू रिपीट नना लगदत। लगातार अदिन ओन्टा चीज नू नना लगदत, अदिन बार बार, बार बार बआ लगदत। लेकिन अदी गही समस्या की समाधान कुछ और रई, कुछ और रई और कुछ और रई और आ समस्यन नाम काम मल नना लगदत। लेकिन नाम अभी बदल लगनर तो आर गही जिया पवित्र मल्ला, आर गही जिया समाज के प्रति केवल और केवल दिखावा रई और ख़ोख़ा तरा कुछ और बअनर कुछ। मतलब ख़ोख़ा तरते आर धर्मेस गही या चाला आयो तरी मल एका लगनर। धर्मेस गही डहरे नू एकोर, चाला डहरे नू एकोर, तो आर गही जिया नू पवित्रता बरो, आर गही जिया नू लोभ मल बरो, आर गही जिया नू लालच मल बरो। इन्ना नाम अहड़ा ख़क्खरा फसरदत कादत। नमा गे एकअम राजनीतिक नेतर बरचर, साड़ी चिच्चर, फसरदत कादत। नम्है अगुवर रअनर, नम्है पद्दा खेपन अगुवर नलकरर, आर गे 10-20 हजार चिच्चर, तो अल्ला पोसका अल्ला लेखा, आर गे ख़ोख़ा, ख़ोख़ा, ख़ोख़ा किर्रे हेलदत। तो इन्ना अख़ना पड़रो, हमें सत्य के रास्ता में चलना है, हमें पवित्र के रास्ता में चलना है। जब हम सत्य के रास्ता में चलेंगे, पवित्रता के रास्ता पर चलेंगे, तो हमें चाहे कितना भी लोभ दे, कितना भी लालच दे, कितना भी मुझे विपरीत परिस्थितियों से लड़ना पड़े, जूझना पड़े, लेकिन अपने समाज और अपने धर्म हित के लिए हमें किसी से सौदा नहीं करूंगा। इन्ने सोच बरना चाहिए नमा गे। खरखा ना, जोश ताली खरखा। इंधन थोड़ी चल रहो, जोश खरखा ताली। तेल बाचकन के बूटन अक्कुन चटर चुटर, चटर चुटर अमके नना। निम्है बूट बंद मनो कालो। इदिन मतलब कि शब्द में ताकत चाहिए। नाम कछनखरदत, लेकिन जब लोगों के अंदर में, मेरे अंदर पवित्रता नहीं रहती, आज हम लोभ में रहते, लालच में रहते, तो मेरी बात को भी आदमी ने स्वीकार नहीं करता और मेरे बात को सुनता नहीं। एक से एक पढ़ा लिखा आदमी लोग है, डॉक्टर है, इंजीनियर है, वकील है, पद्दा के पनु नम्है पुराना से पुराना अगुवा तमाम तरह के रअनर, लेकिन आज चितरंजन उराँव की बात, जो फौज में एक छोटा रैंक लेके आया, छोटा सा काम किया और कम पद में रहते हुए भी समाज के बीच में आया और लाखों लोगों के दिल, लाखों से भी कहिए तो करोड़ों लोगों के दिल में आज सरना माँ, सरना माँ, सरना माँ, सरना माँ आवाज गूंज रआ लगी रई। लाखों मला करोड़ों, ई देश नू मला, विदेश नू संदेश काला लगी। जब एन बरचकन, अबरी सोचकन कि हम कुछ ऐसे काम करेंगे जो कि हमारे समाज के लोग अभी तक नहीं किया है। तब एन अंतर्मन मंजकन, जब ध्यान चिआ हेलरकन, धर्मेसिन गोहरारआ हेलरकन, तब आवाज बरआ लगी कि बेटा तुम ये काम करो, बेटा तुम ये काम करो, ये काम करोगे तो आपके शब्दों में, आपके शब्दों में, आपके शब्दों में मैं विराजमान होऊंगा और आपकी जो संदेश, वो प्राकृतिक संदेश, आप केवल और केवल माध्यम बनोगे और आपके प्रवचन में, आपके शब्दों में मैं स्थित होऊंगा और जो आप संदेश दोगे, वो संदेश, वो संदेश, वो संदेश समाज के एक एक, एक एक, एक एक लोगों तक जाए। और जो चूल्हा हूँ किटोर, जो पक्सा हूँ बटरोर, और एकसन भी काम ननोर अन्नु हूँ, आर एरा सकनर और समाज के प्रति सिखरआ ओंगनर। जब ई सब शुरुआत मंजा, जब ई सब शुरुआत मंजा, तो फिर चाला आयो अक्कुन अड्डा, अड्डा, अड्डा नू सरना के रूप नू और झंडा के रूप नू, ककड़ो के रूप नू, साथ साथ शक्ति खुटा और नम्है धर्म कंडो और सिरा सीता नालेन ता रूप मन्ने के रूप नू, सरना के रूप नू एथरआ लगी रई। और आज एथरअर की ना खुद प्रचार नना लगी रई। तो इन्ना आयोन नाम ओतरतका, नम आयो, नमा में खुश मंजा। जब लगातार ई सब प्रचार प्रसार मना लगी रई, तो आयो में खुश मंजा और आयो हेद्दे बरचा और बआ लगी, ठीक, मेरा शक्ति को तो ये लोग समाप्त कर देगा। नाम आदिवासी कुँड़ुख़ आलत, बग्गे से बग्गे दूसरा धर्म तरफ चल केरकत, बग्गे से बग्गे आलत अपना सही और पवित्र रास्ता नू मल केरकत। और मल केरका के चलते नम्है ओन्टा ओन्टा ख़द्दारिन, ओन्टा ओन्टा समाजन, ओन्टा ओन्टा आलन ख़ोंड़ना चाही। लेकिन नम्है अगुवर, नम्है धर्म बाबागर, नम्है पहान बाबागर, नम्है पुजारी बाबागर, आर ख़ोंड़आ पोल्लर। इदिन बअनर कि अच्छाई, अच्छाई, अच्छाई के रूप नू बरचा केरा बुराई। और आ बुराई नाम अपनाचका चिच्चका तो अदिन नाम बढ़िया बआ लगदत, अदिन नाम दव बआ लगदत और अदिन नाम अपनाचका। तो इन्ना नमा गे अख़ना रई कि नमा गे सही नू सत्य गही रास्ता और पवित्र गही रास्ता नू जब एका हेलरोत, चलरआ हेलरोत, तो नम्है ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा दईगर, ओन्टा ओन्टा बहिनगर, ओन्टा ओन्टा ख़द्दर, ओन्टा ओन्टा बचगिर, ओन्टा ओन्टा लड़कर, ओन्टा लड़किर, होरमर चाला झंडा गही ख़ोख़ा, चाला गही ख़ोख़ा, चाला नू बरओर, सरना नू बरओर, महले मल बरओर, से ले इन्ना ख़ा कि नमा गे चाला गही डहरे नू काना रई, और जब बरओत, जब बरओत तो नमा गे एकासे रअना रई। जय सरना। अमा के बखत जय सरना, जय सरना। समझरकर? तो जब चाला नू बरओ आलर निमा गे समझना रई कि मैं कौन सा, कैसे बात करूंगा, क्या मैं बोले तो कैसे बातें करना चाहिए ताकि जो हमारे सरना में आने वाले एक भी लोग सरना आना ना छोड़े। इन्ना नाम चाला गा बरआ लगदत, लेकिन आधा काल लगनर, फिर आधा अम्बरआ लगनर। काल लगनर, अम्बरआ लगनर, अम्बरुम काल लगनर। तो अदिन अख़ना पड़रो कि मेरे अंदर में क्या कमजोरी है। जय सरना, जोर से बाकी, जय सरना, जय सरना। और आवाज चिके, ताकि पद्दा नू सरना आयो गही गूंज काना चाहिए, चाला आयो गही नामे काना चाहिए। नेख़य खेबदा नू मेना मन बिद्दी चाला आयो गही नामे, आर गही खेबदा नू चाला आयो गही एन्दरा काना चाहिए, एन्दरा काना चाहिए, नामे काना चाहिए। तो अक्कुन बाके, जय सरना। अक्कुन मन बाचकर। अक्कुन सचमुच जिया नू गोहरारआ रई। और बअना रई कि मुझे एक रास्ता में चलना है, और जब हम एक रास्ता में, पवित्र रास्ता में जाएंगे, तो यहाँ से भी अपवित्रता आएगी, यहाँ से भी अपवित्रता आएगी, यहाँ से भी बहुत सारे देवी देवता और बहुत सारे शैतानी शक्ति भी आएगा। उनके बीच में आर गे मझी नू लड़ते झगड़ते हुए नमा गे चाला आयो तरा कट्टर की काना रई। इतरा हूँ दिक्कत रई, इतरा हूँ दिक्कत रई, इतरा हूँ दिक्कत रई, इतरा हूँ परेशानी रई। मतलब नमा गे लड़ते हुए, नमा गे समझदारी से काम नन्ते हुए चाला आयो गही रस्ता नू जब कालोत एकोत होले नम्है आलर ओन्टा ओन्टा समटरोर, माने मान समटरोर। लगी जय सरना, जय सरना, जय सरना। बच्चा लोग क्यों नहीं बोलता है? बोलना है ना? तो एकासे रअना नमा गे, जब चालन बरदत तो दव दव कछनखरना रई। सबसे पहली बात, एन्दरा नना नमा गे, एकासे कछनखरना रई ची, एकासे दव दव मतलब, चाला आयो गने निंगा गे दव से कछनखरना रई, पूजा ननो बरी, बअना रई, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी मन्ने मास कमचकी, सन्नी कोहा नीनिम कमचकी, हुरमी नीनिम कमचकी। बस, और बस, एन अक्कुन निंग्है खेड्ड मूली नू बरचकादन, एंग्है मइय्याँ ताकत चिआ आयो, निंग्है ताकत, शैतान की ताकत मला, अन्य देवी देवता की ताकत मला, एंगा गे और निंग्है मइय्याँ चाला आयो गही शक्ति और ताकत चिओ। आद चिओ, होले निंगा गे चाला अन्ती, झंडा अन्ती आशीर्वाद ख़क्खरो। जय सरना, जय सरना। कोरा लगी? चाला आयो गही नामे कोरा लगी, कोरा लगी, कोरा लगी मला? सजना रई। चाला आयो गही नामे मेना लगना रई। तो सबसे पहले असन पूजा नन्ना जब बरओत एकासे रअना रई, सबसे पहले नम्है कत्थन आयो गने दव से कछनखरना रई। नम्है भितरे निकी मिंदरिम बाचर चिच्चर कि आज चाला पूजा काला लगी तो आज दवले मल्ला बअर की नाम अदिन कत्थन मेन्दत और गड़बड़ सड़बड़ मना हेलरदत। एन्देर मना हेलरदत? गड़बड़ सड़बड़ मना हेलरदत और परेशान मना हेलरदत। लेकिन अख़ना रई इतरा मेना मइय्याँ, ए मइय्याँ, ए बूट हिलावला, इधर देखो। देखो, हम सबको सुनवाई चाहिए होला, ठीक ना? जब आलियो हियाँ से इतना कीमती समय दिलियो, आज हमारे दो गो, तीन गो प्रोग्राम रहो, लेकिन पिछले बार का हमके याद रहो, तो हम सोचले कि नवदी गांव में जाके हम कम से कम 1 घंटा अच्छी बातों को बताएंगे, ताकि कुछ लोग जो आज हमारे समाज के लोग अन्य समाज की तरफ चले गए हैं, अन्य धर्म की तरफ चले गए हैं, अन्य शराब में, जुआ में, जंकड़ में, दलाली में और हमारे समाज की जो जमीन जगह को बेचने वाले, उल्टा सीधा काम करने वाले तमाम लोगों का मनोभाव को, तमाम लोगों का विचार को, तमाम लोगों का हाव भाव को मैं सत्य की ओर और सरना माँ की तरफ ला सके, एन्ने सोचअर की एन इन्दा टाइम चिआ लगदन। तो नीम मेना, मेना, एकासे नमा गे खुश रअना रई, इन्ना जय सरना, जय सरना। इसन चाला आयो सुन्ना में एन्देर गे बरदत, सुख नेआ गे। सुख गे मला बरदत। अरे सुख नेआ गे बरदत मला, का दुख नेआ गे? दगे जय सरना, तो चाला आयो सुनु बरोर, तो सुख नेका नेका ख़क्खरी, ख़ेक्खा चोदा तो? होरमर ख़क्खरी। निमन से मल ख़क्खरी। ख़क्खरी मला। डेविड जी मल ख़क्खरी। निंगा मल ख़क्खरी। डेविड जी ख़क्खरी मला। ताके जय सरना। ताली खड़का से चाला आयो के नामे तुरु। और शरीर नू जो दुख रई, शरीर नू जो तकलीफ रई, नेखा जो तकलीफ रई अक्कुन, नेखा जो तकलीफ रई, नेखा दुख रई, नेखा नेखा दुख रई, चोदा तो ख़ेक्खा अक्कुन, अक्कुन नेखा गे शरीर नू दुख रई, तकलीफ रई, नुंजा लक्की रई, नेखा गे रई, रई, मल तेंगदर, निंगा रई, अक्कुन दिल से गोहरार के और बाके, हे चाला आयो, ताकि होरमा इदी के साथ सीखे, इदी के नाम होरमा दुआ ननो चिओत। और आ दुआ ऐसा काम ननो कि निंगा गे एड़पा काते काते निंगा शरीर ठीक मनो कालो। नाम दुख रई अन्नु मल तेंगदत। आ चितरंजन उराँव एक नहीं, हजारों आदमी को केवल शब्दों के ताकत से और तेंगा लक्का कि हमको किस तरह से पूजा करना चाहिए, एकासे पूजा नन्ना चाहिए, एकासे कत्था कछनखरना चाहिए, एकासे विचार नन्ना चाहिए। आ रास्ता नू काला, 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 काला कोन एकदम सुख ख़क्खरा लगी रई, शांति ख़क्खरा लगी, प्रेम ख़क्खरा लगी। तो दगे जय सरना, जय सरना। अक्कुन होरमर ख़न्ने मिंख़की। और नेखा दिम दुख तकलीफ रई, आ दुख तकलीफन गोहरार के और धरती ती गोहरारना रई और आकाश तरा काना रई नमा गे। एंग्है से अख़नन ती, सुनो मेदर, एंगन ती अख़नन से या बलना से कुछ भी दुख मंजा, तकलीफ मंजा दिम हटबा के बरना रई। तई होरमर ख़न्नन मिंख़ा दे होरमर, तई ख़न्नन मिंख़ा और आयो मइय्याँ होरमर बढ़िया से ओक्का, एकदम इत्मीनान से ओक्का, शांत से ओक्का, एन अक्कुन निमन चाला आयो गने भेंट नन्तोन चिओन। आँख बंद करो बेटा, तुम लोग भी आँख बंद करो, सारे लोग। अक्कुन चाला आयो गने, निम्है गने एन भेंट नन्तालदन, और नेका नेका गे एथरो, ख़न्ने एरोर हनुमान एथरो, ख़न्ने मिंख़ा चिआ, इत्मीनान से शांत मना काला। शांत मना काला। बच्चा लोग, कोई हल्ला नहीं करना, तुम लोग आँख बंद करके बैठो बेटा। चलो, माँ से अभी हम लोग मिलेंगे, हम लोग चाला माँ से मिलेंगे। और भितरे भितरे बअना रई, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एंग्है जिया नू, हे चाला आयो, एंग्है कत्था नू, हे चाला आयो, एंग्है विचार नू बरय। और एंग्है शरीर नू जो दुख रई, तकलीफ रई, अदिन ताड़ाय आयो, ताड़ाय आयो, एंगा शक्ति चिआ आयो, शक्ति ची, निंग्है शक्ति चिआ आयो। और इसन जेतना भी दुख तकलीफ रई, आ आलर रअनर होरमर गे दुख तकलीफ गेच्छा ननय आयो, होले जन विश्वास ननोर आयो, विश्वास ननोर आयो, विश्वास ननोर, और आर विश्वास ननर की निंग्है डहरे नू, निंग्है पवित्रता नू बरओर। और धीरे, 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 धीरे ई पत्तन ता जेतना रअदर अपना अपना सरना नू चइल काला। एन इन्ना बिफे हिको और एन सरना तरा काला लक्कदन अन्ने महसूस नना, एन चाला काला लक्कदन। और एका मइय्याँ अगर एकसन पूजा नन्नर असन असन कला और अस्तिक ले चाला आयो इज्जकी रई और एंगन आशीर्वाद चिआ लक्की अन्ने महसूस नना, होरमर अन्ने महसूस नना, इदिन बअनर सरना मतलब सारना। सारना, मतलब महसूस नन्ना, चाला आयो महसूस नन्ना दिम नम्है सरना आयो हिको, नम्है चाला आयो हिके, अदिन महसूस नन्ना, निमा गे भितरे जियन ती एरा, अद एथरा हेलरो, एथरा हेलरो निंगन पवित्र नन्ना हेलरो, और शुद्ध नन्ना हेलरो, एकदम बिल्कुल शांत मना करा। और नेकिम पगला पगली गुट्ठी मंदर जिया और मन विचार हड़बड़ रई, गड़बड़ रई, दव लेखा मल्ला आर गे बअना रई, हे मेरे मन, तुम आज्ञाकारी हो, हे मेरे मन, तुम आज्ञाकारी हो, मेरा आज्ञाकारी हो, तू शांत हो जा, शांत हो जा। हे मेरी मन, तुम शांत हो जाओ, शांत हो जाओ, शांत, शांत मना करा। आयो एथरो, बिल्कुल पवित्र दिल से एरा और शुद्ध से एरा, चाला नू चाला आयो उरखकी रई और आशीर्वाद चिआ लगी रअनय महसूस नना नम्है। चाला आयो इन्ना सचमुच आशीर्वाद चिआ लगी रई अन्ने महसूस नना। ताकि धीरे धीरे कोल्ला ख़न्नन और धरती आयोन प्रणाम नना चिआ। ताकि धरती आयोन प्रणाम नना चिआ, धरती माँ गे प्रणाम कर लो। हे धरती आयो, कृपा दृष्टि ननके। के के अच्छा महसूस होलो और माय दिसे कसन लागलो? हाथ उठावा तो, एक झन के, दू झन के, तीन झन के, चाला माय दिसे कसन लागलो, महसूस करा, हाथ उठावा, जोर से उठावा। अतना आदमी के लागलो, निमा गे साहेब लग्गिया, मा लग्गिया, निमा गे, निमा लग्गिया, लग्गिया, निमा गे साहेब मा लग्गिया। तो ताकि रामनस बरचकरस, आस गने ओन्टा नाम भजन पाड़ो, तो राम मिंज बरा, आस गने ओन्टा नाम दव लेखा भजन पाड़ो, और लगे जय सरना, जय सरना। नेख़य शांति मल ख़क्खरी। आर ओन्टा एंग्है डंडी रई, अदिन नीम पाड़के या मेनके, अदिन बाचकन विश्व शांति कैसे स्थापित होगा। ओन्टा एंग्है यूट्यूब चैनल नू शांति बिनती रई, अदिन नमा गे पाड़ना रई। हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे चाला आयो। दगे अक्कुन राम बाबूस बरचकरस, संगे संगे नाम ओन्टा भजन पाड़ोत और जो मांडर ती बरचकनर आ मइया गर हूँ संगे संगे भजन पाड़ोत, जो चचकोपी तर, चचकोपी है। केरा? चाचो, चाचो। चाचो, चाचो। चाचो। हाँ तो। चाचो कराओ मैं मने। केरा? ताकि जय सरना। जोर से मना रखुन, हाँ। जय सरना। लंबा बअना रई, लंबा कोहा। एकर बअना रई, नतकना रई, जय सरना। है ना? और जय सरना, जय सरना। अक्कुन भजन पाड़ो तो लेखा, है ना? इता बरचका एंग्है छोटे कोहा आयो बाबा भाई बहिन और धरम अगुवर। दुबा बुझ गुसी। हेलो, तो नीम ओक्का ओक्का खेड्ड को तक आल किरी इजा, इजा किना पाड़ो, है ना? ताकि जल्दी जा तम, टाइम अम्बा बर्बाद रअना। ताकि उठा मया, एन बाचकन वाला बोट गुट्ठी निमा गे बंद मनो कालो। बोट गुट्ठी उतरा उइया या अपना कोइछा गुट्ठी निका, मोखन गुट्ठी काल के, है ना? अक्कुन होरमर पूरा हेलरो, होले निम्है बूट गुट्ठी हूँ अत्ता इतरा मना हेलरो। बात है, डेविड जी, ये बूट अक्कुन आगे तरह ही करना, अक्कुन पूरा तरह नहीं, जोर से, ठीक नहीं? जय सरना। सरना। हे सरना। हे सरना। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। एमा गे शक्ति चिआ आयो। एमा गे शक्ति चिआ आयो। शक्ति ची। शक्ति ची। शक्ति ची। शक्ति ची। और एम अक्कुन। एम अक्कुन। निंग्है। निंग्है। नामे ती। नामे ती। भजन। भजन। नना। नना। लगदम। लगदम। ई। ई। भजन। भजन। गोट्टे दुनिया नू। गोट्टे दुनिया नू। गोट्टे दुनिया नू। गोट्टे दुनिया नू। काना चाही। काना चाही। और। और। कुँड़ुख़ारिन। कुँड़ुख़ारिन। सुधार। सुधार। नन्ना चाही। नन्ना चाही। आर गही। आर गही। खेड्डे। खेड्डे। ख़ेक्खा। ख़ेक्खा। बई। बई। मुही। मुही। और। और। पूरा। पूरा। शरीर। शरीर। चाला तरा। चाला तरा। चाला तरा। चाला तरा। सरना तरा। सरना तरा। बढ़ना चाही। बढ़ना चाही। काना चाही। काना चाही। अन्ने। अन्ने। शक्ति चिके। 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 चाला टोंका कालो बारी जिया एम्है चिकी झिंगुर लेखा। चाला टोंका कालो बारी जिया एम्है चिकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। जय धरम, होरमा कुक्कुरके, है ना? होरमा सोचना, नमा गे अन्ने मन्ना मला नमा गे, एकासे नना रई, भजन के साथ नू थोड़ा सा शरीरन नुकुना रई और दाव दाव ले लचकरना रई ताकि दाव एथरो। जय सरना। चाला टोंका कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाला टोंका कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाला टोंका कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाला टोंका कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। धर्म कुड़िया कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। धर्म कुड़िया कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। धर्म कुड़िया कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। धर्म कुड़िया कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। सिरा सीता कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। सिरा सीता कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। चाल बरके सोनर मयायो, चाल बरके चाल आयो। सिरा सीता कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। सिरा सीता कालो बारे, जिया एम्है चिमकी झिंगुर लेखा। चाल बरके सोनर मयायो, हीरा मइया, हीरा मइया में एकांत पसरा। तो अच्छा, झिंगुर मतलब एन्दरा मनी अदिन बलदन एन तेंगा तो। एन्दरा मनी? हाँ, हाँ। ओड़ा चींटी। अक्कु अक्कन केरका ओन्टा चींख़ी। हे सत धर्मे। सत धर्मे। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। नम्है मइय्याँ अक्कु एन्दरा बरओ, शैतान की सोच मल बरओ और नेखा बरओ, नेखा बरओ सोच? चाला आयो गही। नेखा बरओ? चाला आयो गही। जो इन्ना मलप्पा हिलने ती नम्है आयो चाला चिआ की, चाल चिअर की, चाल चिअर की, मेख़ा, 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 और बआ लगी कि हे कुँड़ुख़रो बरा। इतरा बरा, इतरा बरा, इतरा बरा। लेकिन नम्है केवता बहिरा मंजा केरा से नम्है आयो गही तिंगका कत्था मल मेंजरी। तो दगे जय सरना। जय सरना। अम्म मल बरचा। मेख़ा। और एंगन इन्द्री मेन्ना रई का एकागे थोड़ा सा एन अक्कुन समाज गही नलख नलख करदन, तो निम्है जिया नू दव हूँ बरआ सकी, मलदव हूँ बरआ सकी, केबा हूँ सकदर और प्रशंसा हूँ नना सकदर। बाबस गही ताली खतरका, बहुत अच्छा। एन होरमर, अच्छा, एन होरमर प्राकृतिक पुजारी और प्राकृतिक स्वभाव के अनुसार होरमर एन दव नन्दन। एन्देर नन्दन कि प्राकृतिक ही जो अम्मे रई, आ अम्मे होरमर प्यास बुझबी। से ले नीकिम अरखी ओंडकानर, चाहे मल ओंडकानर, एंग्है जिया नू होरमर गही प्रति बराबर रई। एन्देर रई? बराबर रई। निमा गे हूँ अख़ना चाहिए कि मैं प्रकृति का पुजारी हूँ, सरना का पुजारी हूँ, सरना में जाता हूँ तो मैं किसी को भी छी, थो, आस खराब, ईस खराब मल्ला बअना। नमा गे अख़ना रई कि हम लोग प्रकृति का स्वभाव है, जिस तरह से ये पेड़ है, ये बरगद पेड़ है, सबके लिए बराबर छाया करता है, उसी तरह से हमारी धरती माँ है। इस धरती में हम लोग पूजा करते हैं, धरती माँ को प्रणाम करते हैं और धरती माँ को हम लोग सेवा करते हैं, तो धरती माँ सबको संभाल के रखी है, अच्छे लोगों को, बुरे लोगों को। सही बात है कि नहीं? है कि नहीं है? अरे है कि नहीं है? जय धरती आयो। तो नमा गे होरमर गे धरती आयो लेखा सहनशील मन्ना रई। एन्देर मन्ना रई? चाला आयो लेखा सहनशील मन्ना रई। अच्छे तो अच्छे, बुरे लोगों को भी हम लोग प्यार करेंगे, बुरे लोगों को भी समेटेंगे और बुरे लोगों को भी साथ और संग ले जाते हुए धर्म और पवित्रता की ओर ले चलेंगे और कदम कदम बढ़ाए जा कि जिंदगी है काम की। नाम छी दिन लगातार काम नना, गरीब ओंगो कालो। नाम काम मल नन्दत और तास बेचा लिक्कदत। उत्ती होले अरखी ओन्नुम रअदत। अरखी ओन्ना और ओन्ता दोनों पाप हेको। कमना गा अदिन तो कोहा पाप हेको। नेखा कमओर आर गही जिया नू जरूर चोट लग्गो, लेकिन समाज ती अगुवा हिकदन। निंगा गे इच्छा लग्गी, निंगा एड़पा मा चलरई, कमा, हमें कोई एतराज नहीं है, लेकिन अख़ना रई कि जिंदगी है, जिंदगी है, ये जिंदगी में आज ना कल हमको जाना है। कहाँ जाना है? ये सारा संसार को छोड़ के भाई को, बंधु को, घर को, परिवार को, सारा चीज को छोड़ छाड़ के हम लोग को एक दिन धर्मेस और सरना माँ के पास में जाना है। और ये शरीर जिसको हम अपना कहते हैं, ये शरीर भी अपना नहीं है। इस शरीर को भी हम लोग छोड़ छाड़ के एक दिन चले जाएंगे। इस शरीर, मिट्टी का शरीर, मिट्टी बन जाएगा, यहाँ दफना दिया जाएगा। लेकिन जब ये शरीर, जब तुम्हारा छूट जाता है, आत्मा जब एक स्थित हो जाता है, उस समय तुम क्या किए? क्या दारू बनाए? तुम्हारे दारू बनाने से कितने लोग अनाथ हो गए, तुम्हारे दारू बनाने से कितने लोग मर गए, कितने एक्सीडेंट हो गए, उनका पाप किसको लगेगा? किसको लगेगा? जो बना रहा है। इसीलिए हमको ख्याल रखना है कि दारू बनाना, पीना छोड़ दो, सत्य की राह पर चलो, सरना माँ की तरफ चलो। ये शरीर को अपना समझो, इस शरीर को मैं प्यार करता हूँ, ये शरीर सबसे पहले मैं इसको हिफाजत करूंगा, इस शरीर के अंदर कुछ ऐसा चीज नहीं डालूंगा जो कि शरीर को नुकसान पहुंचाता हो। ये शरीर एक मंदिर की तरह है, इस मंदिर में हम कचरा नहीं करेंगे, इस मंदिर में हम गंदगी नहीं डालेंगे। बीड़ी, सिगरेट और अनाप शनाप जो नुकसान पहुंचता है, ऐसी चीज को हम लोग नहीं डालेंगे। ठीक है, नहीं डालिएगा, हाथ उठाइए तो। नहीं डालना है। हे सत धर्मे, होरमा ख़न्नन मिंख़ा। हे सत धर्मे, हे आदिशक्ति, जोर से बाके नहीं मुँह है ना, ख़न्नन मिंख़ा के, तब आयो निम्है मइय्याँ कोरओ और शक्ति चिओ। हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम, निंग्है माया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतु, नीनिम कमचकी, हे चाला आयो, हे चाला आयो, इतना अच्छा से नम्है सरना समाज रई और सरना धर्म रई, अन्नु हूँ नम्है आलर इन्ना कि इतरा भोंगा लक्कनर, ने इतरा भोंगा लक्कनर, ने अतरा भोंगा लक्कनर, ने अतरा का लक्कनर, एन्देर का लक्कनर, नम्है जो सोच रई, आ सोच एकसन ओन्दरना रई, चाला आयो तरा। ताकि जय सरना, जय सरना। तो और ओन्टन जरूरी संदेश चिआ बेद्दन कि निमा गे इन्ना ती बदलना रई। इन्ना निमा गे बदलना रई, नेकन हूँ केबना मल्ला, नेकन हूँ पड़गना मल्ला, चाला आयो गुसन बरअर की एकासे कछनखरना रई, एकासे दव लेखा, एकासे कछनखरना रई, चाला आयो गने दव लेखा कछनखरना रई। और एंग्है और जिया नू, एंग्है भीतर जिया नू जो उल्टा सीधा बड़बड़ बड़बड़ चल रई मला, आ बड़बड़ बंद नन्ना रई। और असन बरचका के बाद नू, इसन बरचका के बाद बअना रई कि एंग्है एड़पा ता आलर भी बहुत दव ले रअनर। नेका नेका एड़पन ठीक नना बेद्दर, तुंगा तेंगा तो एड़पन ठीक नना बेद्दर। एड़पन ने मना बेद्दर। नना बेद्दर मला। दगे, ठीक रई, तेंगा चिदन उपाय, तेंगा चिदन 2 मिनट के। दगे, जय सरना। चाला आयो गुसन बरके, मेनके ध्यान से, थोड़ा सुनना बच्चा लोग, हाँ। सुनो, इधर तुम लोग बच्चा लोग, है ना? चाला आयो गुसन बरके, और बाकी की, हे चाला आयो, हे आदिशक्ति, नीनिम सर्वशक्तिमान हिकदी, निंग्है खेड्ड मूली नू बरचकन, और एन्ने कोन बिनती, भजन और प्रार्थना और अम्मे तुंदा काले तरह एंग्है ये शक्ति ची, और एंग्है भितरे जिया नू ती दव सोच चिअय, ताकि एंग्है बई ती दव, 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 दव कत्था उठना चाहिए। और एंग्है कत्था एंगदस गे बढ़िया लगना चाहिए। एंग्है कत्था एंग्है आलस गे बढ़िया लगना चाहिए। एंग्है कत्था एंग्है नैनी, गुदनी, साइस, पुतो, होरमर गे एकासे लगना चाहिए, एकासे लगना चाहिए। तो चाला आयो गुसन बरओय, चाला आयो गुसन दव दव कत्थन कछनखरओय, तो निंग्है भितरे, निंग्है जिया नू ओक्को चाला आयो और दव दव निंग्है बयन ती उरखाल रओ, निंग्है परिवार सुख, निंग्है परिवार शांति, निंग्है परिवार प्रेम और निंग्है परिवार ता होरमा आलर एक दूसरे री सहयोग ननोर, एक दूसरे री मदद ननोर। तो दगे एन इवंदम बअर की एंग्है कत्थन मुंजलदन। अगर नेका गेम चालन बरदर, अन्नु हूँ दुख दूर मना मना लगी रई, तो एंग्है मोबाइल नंबर चिआ लगदन, अदिन नोट ननके, एन निम्है उपाय तेंगोन चिओन, नन्ना निमा गे रई। नन्ना निमा गे रई, एन तेंगोन चिओन और तेंगका के बाद ननोर 101% ठीक मना लगी रई। 101%। खाली तेंगा लगदन निमा गे नन्ना रई। बेना पैसा की, बेना कच्चा की, बेना इज्जत की, हमको इज्जत करो मत करो, मुझे प्रशंसा करो मत करो, स्वागत करो मत करो, माँ को और सरना माँ को विश्वास करो, ई अंतिम नम्है दव मना करो। जोर से खड़का से लगे। तो इन्ना बअर की एंग्है कत्थन मुंजलदन, ओंघोन निमन फिर, ओंघोन नम्है पहान बाबस और नम्है हीरा बहिन और नम्है जो मइय्याँ बरचका रअनर, ई पद्दा नू शुरुआत मंजकी रहचा, नम्है गोके पद्दा नू शुरुआत मंजा, और एन्ने लेखा हुरमी पद्दा नू शुरुआत मना लगी रई, और एका एका पद्दा नू बरचका रअनर, ई मइय्याँ भी एकले महसूस मना लगिया, लेकिन हिम्मत मंजा, एन्ने हिम्मत नना, ई पद्दा नू नम्है पहान बाबस साथ चिअदस। तो दगे, ई मइय्याँ बरचकी रई, ई मइय्याँ गही नामे तुरु ताली खड़का से दगे जय सरना। और ये जितना भी एक काल के होरमर गही नामे तुरु आयो आशीर्वाद चिओ से ले, एकदम जोर से ताली खड़का से, जोर से, जोर से, जोर से। तो दगे इन्ना बअदन और एंग्है कत्थन मुंजलदन। जय सरना। अंदा हरी जी।